कोनो भगवान ला सुंदरता मोहे सकबे? एती देख ना वो। उही तो बात हे तुंहर। माता मन के गोठ ह कहाँचो नइ सिराय, चाहे कथा म जाय त भागवत में, ते बर बिहाव में सबले पहिली दूसरा के साड़ी ल देखथे। अई कतका के बने लुद-लुद ले ले, ये तो तीजही हे। त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहे संदूक में। एती नइ देखो, आथे तेला अइसे निच्चट देखथो। से वो वहा करके जात ल देखी बिचारी मन। हे नी? सबो झन आहे दर्शन करे ला। हे नी? हव। अब कथा भागवत में आथे, बने बने पहिर के आही। चिरहा भोंगरा थोरे पहिर के आही रे बाबा। त ओला अइसे देखत। ता मोहन नारी, नारी कर रूपा। कइसे? नारी ल देख के नारी मोहाथे वो। माईलोगन ल देख के माईलोगन मोहाही का? त काबर अइसे करत रथे? हमन मोहा गे हन दई ओकर ऊपर। वो मोहाय वाला देखई थोरे, वो पटपटी देखई। लक लक ले पहिरदान। ओकरेच कर होही, त तहू पहिरदान। ते काबर संदूक में भर दे। भगवान के दरबार में त आत्मा स्वच्छ होना चाहिए, तन उज्जर होय, मन उज्जर होय, कपड़ा घलोक उज्जर होय। कइसे? हाँ, देह तेला तो इही जगह में पहिरे के गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे भाई, अब प्रणाम कर ददा, अउ नहीं ये नावा ल पहिर डारे त अउ दिही भगवान। अते कोचके रबे नहीं, मुसवा कतार दिही, मैं बता देथों। कइसे? तो भगवान के दरबार में आ तो तन उज्जर हो, मन उज्जर हो, वस्त्र उज्जर हो, ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। नर अउ नारायण तपस्या करे लग गे अउ तपस्या करत हे ना। हाँ, ये बात पता लगिस कोन लग? हाँ, घंटाकर्ण राक्षस ला रे, ये तपस्वी मोर, हाँ, राज में कोन तपस्या करही नारायण के? एकर तपस्या ल टोर दूहूं कहिके, हाँ, घंटाकर्ण उहेंचे पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब घंटाकर्ण आके कहे लगे, बालक हो, चलो, हाँ, यहाँ तपस्या ल उठा, तुमन डेरा डंडा जाव, मेरा नाम घंटाकर्ण हे। बड़े बड़े देवता नइ बांचिस मोर बारे, तुमन तपस्या कर सकहू? अइसे किहिस नहीं, तब लड़ई छिड़ गे ददा, कहे लग गे। हाँ, नारायण लड़ई करे, त नर ह तपस्या करे। 100 कवच कुंडल रिहिस नहीं, एक एक दिन में एक एक ठन कवच कुंडल टोर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारायण लड़ई करे त नर तपस्या करे। हाँ, टोर दे, एक दिन में भागे गा, कवच कुंडल टूटे तहां, दूसरा दिन फेर पहिर के आए। हाँ, हे नी? नर तपस्या करे त नारायण लड़े, वो मारे, ये ओकर कवच कुंडल, अइसने करते करते 99 कवच कुंडल ल टोर दिन ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक कवच कुंडल बांचे हे, जब कुदइन ओला दोनों झन नर अउ नारायण, ओकरे बर तो भगवान तपस्या कर रिहिस। हाँ, बद्रीनाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नर अउ नारायण धनुष बाण लेके चले लग गे, ते भागिस कहाँ? सूर्य देवता के शरण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सूर्य देवता के शरण में आगे कहे लगे, प्रभु, एक ठन कवच कुंडल बांचे हे, मोर प्राण के रक्षा कर दे। गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध बिसार। मैं तोरे शरण में आए हंव, कृपा कर दे। त सूर्य देवता प्रकट होगे, प्रभु, मोरो लाज ल राख दे। 100 ठन कवच कुंडल दे रहे हो, तेमे 99 कवच अउ कुंडल ह टूट गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बोले जाही नाम ला सबके, जो दान करे हे तेकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं भुला जाहूं, ये थोरे भुलाही रे भाई। हे नहीं, ये तो वहाँ चांटी कोरकोटी हर जीव जानने वाला हे। तब भले मैं भुला जाहूं, लेकिन ये थोरे भुलाही। तोर कर्म करे हे तो ये फल मिलबे करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे। सूर्य देवता खड़े होके कवच कुंडल मत टोर महाराज, कथे ओकर मारे बर हमर अवतार हो, धर्म के रक्षा करे बर। अइसे कथे, ये जनम में झन मार गा, त कथे जनम में, अगले जनम में अउ जनम लिही तहां एला मार डार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त एला कवच अउ कुंडल के साथ भेजबे, काकरो घर जनम लिही त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त द्वापर में अवतार लिही महाराज, अउ द्वापर में, हाँ, सूर्य देवता ल कथे, हमन अवतार लेबो। हाँ, मैं नर, हाँ, कृष्ण बनहूं, अउ ये, हाँ, नारायण ह कृष्ण बनही, अउ नर हे ते ह अर्जुन होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अर्जुन के हाथ में एकर मौत होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, अतका कृपा कर दे प्रभु, मोर लाज ल बचा दे। ये घंटाकर्ण, हाँ, शरण में भगवान के गिस गा, तोला मुक्ति कइसे मिलही तेला बता। ये जीवन में त अब्बड़ पाप करे हते, त मुक्ति कहाँ मिलही महाराज? अगले जनम धरे बर ये जनम ल त्यागे लागही का? ये शरीर ल त्यागे लागही। त जा शंकर जी कर जा, शिव जी कर पहुंच गे। कोन हा? घंटाकर्ण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगा। उठथे तेकर नाम शंकर जी के नाम। काशी में जाबे त बम कथे, बम। कइसे? हाँ, अब वो साधु अखाड़ा में भाई, तेरे रेलवे स्टेशन में बम कभी इतना मार मारही, अंदर करवा दिही, आतंकवादी करे हे। अखाड़ा मन में जाबे तब, हाँ, कथे, वृंदावन में जाबे त राधे च राधे, वो रिक्शा वाला मन घुच नहीं कहे, "ओए, राधे राधे" कहे। है नी? अयोध्या में जाबे सीता च राम। हाँ। स्नान होगे सीताराम, भजन होगे सीताराम, भोजन होगे सीताराम, इसने। अउ काशी में साधु अखाड़ा में जाबे तब बम कथे, बम। हमन गे रहेन काशी, अउ काशी उतरबे, जइसे रेलवे स्टेशन ले उतरबे, हनुमान जी के मंदिर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काशी जाबे त, अब हमन गेन त सावन में गे रहन, त हमर छत्तीसगढ़ के मन अब्बड़ गे रहन जल चढ़ाए बर। कन्हो जल चढ़ाए बर उतरत हे, कन्हो जात, अउ चढ़त हे गाड़ी में। कई झन प्लेटफार्म में सुते हे, अउ संध्या के बेरा 7 बजे, अउ ओतकी जुवार पहुंचेन हमन काशी। जइसे रेलवे स्टेशन ले उतरे हन, हनुमान जी के मंदिर, आरती होत रहय, ओतकी जुवार झोला ल उच कर मढ़ाएन गा, जय भगवान, आरती में संघर गे। अउ जइसे पाँव परत रहन, ओतकी जुवार वो पंडित निकल गे उहाँ ले, आरती पूजा धर के। देखिस वो चंदा ल, "कहाँ से हो?" कथे, "छत्तीसगढ़ के महाराज, अउ दर्शन करे ला आए हन।" "भजन कीर्तन जानत?" "लान ना, हमर तो ठेका हे।" अब पेटी ढोलक ल दे दिस गा, त यूपी म अलग बजाथे, एके सुर के यूपी वाला मन। अउ उहाँ हमर धार सैनकायन हमन छत्तीसगढ़िया भजन तक, कर दे दीनों के दुख दूर हो बाघंबर वाले। कर दे, बोल भोलेनाथ भगवान की जय। अउ चलिस भजन तब हमर छत्तीसगढ़िया मन गे रहा, या, ये तो हमर धार सही लागथे भैया, जे आए देखी, या, ये तो कुड़ेरा वाला हे जी। हाँ, वो पैसा पेटी भर। हाँ, वो बाम्हन देखिस त ओकर टेटरा निकल गे। ये ददा, एला मैं कहाँ-कहाँ दे पारेंव, पेटी भर पैसा, है नी? हाँ, सब्बो पैसा झोला में डारेंव, जय भगवान केहेंव, उठेंव गा। हाँ, जय विश्वनाथ महाराज, मोर आती जाती खर्चा ल एके घांव दे दे। ता मैं तीर्थ यात्रा घलोक जाथों नी, ऊंचो जम जाथे मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जगन्नाथ गे रहेन, हाँ, जगन्नाथ गे रहेन इहाँ, हाँ, उहाँ घूमत रहन, वाह, आन महाराज, हमन तो उद्धार के, है नी? हाँ, हर चीज व्यवस्था कर देथे भगवान। हाँ, जगन्नाथ जाबे त पंडा मन हलाकान करथे, फट फट देत रही। चोवा चंदन जाग खुसरेन, कहाँ के कोनो तो रोक दीन गा, सोझ जगन्नाथ के दर्शन करे बर। ये महत्व हे भाई एकर, है नी? हाँ। भेष के ही महत्व हे, भगवान के अनुसरण करत हन रात दिन कथा। मैं पहिली बताएंव का, जोन ज्योतिर्लिंग में गे हो ना, चाहे शक्तिपीठ हो, बिल्कुल ओमे माथा टेके के अवसर मिले। ये माथा टेकथे वो शिवलिंग, ओकरे बर तो आए हन। का वह धुरिया ल अइसे आधा धुर ले झलके बर थोरे आए हन। हाँ, मैं कहीं जा रहा तो देख, मैं जात हूँ, दर्शन होना चाहिए भाई। वो कइसनो समय रहय, हम जाबो, तोर दर्शन पान तोला छियन महाराज। अब ओकरे बर जात हन भैया, तक धुर ले। नि शिव जी सब कर निवास हे। इहिचे ल प्रणाम कर लेबो, धुरिया ल पाँव परे ल जात हन। अउ तोर कर गेन, अउ तोला नि छियन ते का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जतका भी दर्शन होए नी, सब उसने जा जाके छियन माथा टेकत गे। ये वो सौभाग्य हमर, बड़े बड़े पंडित मन ला अवसर नहीं मिले, लेकिन भगवान के दया। हाँ, उही पुजारी मन कथे, "आइए, आइए।" हाँ जी, उहाँ जाके सेखी मारबे तेला नहीं मिले, मैं बता देत। हाँ, अब हमर छत्तीसगढ़ी भाषा बड़ प्रेमी भाषा हे ना। हाँ, बड़ जगह गे हे, तब उहाँ दिन थोरे मानत रहे, "भाई, हम ऐसे हे," कहिके। उहाँ जा पाँव पर, उहाँ छत्तीसगढ़ ले आए हन बाबा, वो एको घांव आए नहीं हन गा। अब दर्शन कर, "आइए, हम करवाते हैं," कहियो। वो सोझ लेगही, तागा। अब ते हम ऐसे हैं, मैं प्रवक्ता हूँ कभी, उधर तोर माइक ला चलात रहो दा। कोन कुकुर पूछी, भगवान कर जात हस ते छोटे बन के जा। बांस नवे, बलगी नवे, अउ नव गे तीर कमान, जे नवथे नहीं कि बांचथे। कइसे? हवा गरेर चलत हे बड़ोरा, अउ जे नव गे ते रुख ह बांच गे, अउ अड़े रथे ते जरमूल ले उखन जाथे। अरे बड़े जान रुख हे बहिनी, जर सुद्धा उखन गे, त अड़े रही ते नहीं उखनही। नव जाथे ते बांच जाथे दादा। त दुनिया में नवना सिखाव। अपन आप ला जे बड़े मान लिस ना, समझ जाव ओकर विकास नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोटे बन के रहो। हाँ, अउ छोटे बन के रथे भगवान उही ला, है नी, सानिध्य म राखथे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।